हेले गोटे गोटे जुगरे गोटे गोटे कलाकार थिले अरे सत्य जुगरे थिला ब्रह्मपुत्र नारद अरे त्रेतया जुगरे थिला ये बुढ़ी मंथरा आउ द्वापर जुगरे थिला अरे गंधार सेन सपनी कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी ये क्या हुआ? आउ एक कल्ली जुगरे होची मो अरे मो ना होची नारायण महांती अरे सल्ला जोठी जानती अरे सैठी लगाती हेले ये हेउची कल्ली जुग अरे कल्ली जुगरे मोर भूमिका कौन मो परे कहिबी अरे कली जुगे कली सत्य दे लागिली ए ओटे कलीर सार अरे कली जुगे कली सत्य दे लागिली ए ओटे कलीर सार अरे देसी मद संगे चखना होइला देसी मद संगे चखना होइला से ओटे कलीर करगो अरे पदे कुदी पद बलद कुगद करिबार मोर काम अरे पदे कुदी पद बलद कुगद करिबारे मोर काम अरे मोहंती वंशर श्रेष्ठ नेता मोहि ये मोहंती वंशर श्रेष्ठ नेता मोहि नारायण मोहर नाम गो आगो माउसी नारायण मोहर नाम गो आगो माउसी ए बलि करी पारे ओ बोल करी पारे ए बलि करी पारे ओ बोल करी पारे बलि करी पारे बुद्धि बेसी गो आगो माउसी बलि करी पारे बुद्धि बेसी गो आगो माउसी अरे सल्ला ये मोहंती वंशर अनेक काम धंदा करिकी मोर किछि लाभ होनी अरे कल्ली जुगरे ओ धर्म न्याय किछि नाही अरे हम पूर्व पुरुष माने लिखि देले ए ओडिया अंकर प्रथम अक्षर हेउची अ
আরে ওরু সপক্ষ পর্যন্ত আছে হেলে আরে ন্যায়রে প্রথমরে ও লগাই দেলে অন্যায় আরে ধর্ম করুথিব সেই ধর্মরে প্রথমরে ও লগাই দেলে অধর্ম আরে যদি তুমি নীতি নিয়মরে থিব তাহলে সে নীতি আগরে ও লগাই দেলে অনীতি আরে সে ধর্মরে যদি ও লগাই দেব অধর্ম হেলে ও অক্ষরটা ভারী এ কলিযুগ পাই ইম্পর্টান্ট হেলে ও ন্যায় ধর্ম ছাড়ি আরে অন্যায় কার্য কলে নিশ্চয় মু মালিক হেবি হেলে মু ইয়ে রাজা নগেন্দ্র কু মো ভৌणी কু দেইছি আরে বଣ ଜାଟେ ହେଲା ବେଶୀ ଦିନ ହେଲା ମୁଁ ଯାଇନି କେତେ ବଡ ହେଲା କଣ କରୁଛେ ସେ ହେଲେ ଆଜି ମୁଁ ଯିବି ଏ ରାଜା ଘରକୁ ଆଜି ଯିବି ଆଉ ପେଟେ ଖାଇକି ଘୁଙ୍ଗୁଟ ମାରି ଶୋଇକି ଆସିବି ଆସୁଛି ଆସୁଛି ରାଜା